भाग जमावत हे। आज छत्तीसगढ़िया मन के वो जो बात, वो राज जो होना चाहिए, वो सब दिखलाई नहीं पड़त हे। आज विचित्र बात देखे बर मिलत हे। अभी एक नया सत्ता अभी उभरत हे अभी छत्तीसगढ़ के राजनीतिक पटल में, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जेन मन अभी वर्तमान में छत्तीसगढ़ के विचार क्रांति ला लेके चलत हे। जौन हमर पुरखा मन जो नाम गांव दे हे, तेन नाम मन ला अभी देखो ना, सब आदमी मन बदल बदल के सब नया नया नाम दे, बूढ़ा तालाब के नाम ला बदल के वो मरीन ड्राइव, काय काय नवा नाम दे दिस। महादेव घाट के नाम ला बदल के वो काय वो नाम दे दिन, लक्ष्मण झूला। अउ अरे, तो जौन पुरखा मन हमर रखे हे, सियान मन जेन नाम रखे, ओला रखो ना। तो ओकरे सेती छत्तीसगढ़ के स्वाभिमान बर, छत्तीसगढ़िया मन के ध्यान बर, छत्तीसगढ़िया मन के उत्थान बर अभी एक नया राजनीतिक पटल में उभरत हे छत्तीसगढ़ क्रांति सेना, जेन मन छत्तीसगढ़ के मान स्वाभिमान के लिए, रक्षा के लिए जनता मन ला जागरूक करत हे। अब अभी बहुत बड़े अभियान चलत हे कि बूढ़ा तालाब में बूढ़ा देव के एक प्रतीक स्थापित करना चाहत हे, जेकर लिए अभी कांसा दान भी चलत हे। ये मंच के माध्यम से मैं आप मन ला निवेदन करूं कि यदि वहां से कोई पहुंचे, छत्तीसगढ़ क्रांति सेना के कोई व्यक्ति आप तक पहुंच के यदि अगर कांसा दान के लिए अगर आप मन ला प्रेरित करत हे, तो निश्चित रूप से आप मन अपन घर परिवार में अगर पुराना कांसा होही, ओला निकाल के दान करो, जेला गला के बूढ़ा देव के लिए बूढ़ा तालाब में बहुत बड़े प्रतीक चिन्ह वहां पर स्थापित करे जाही, जो छत्तीसगढ़ के स्वाभिमान के लिए, छत्तीसगढ़ के उत्थान के लिए, छत्तीसगढ़ के पहचान के लिए ये मन स्थापित करही वहां। तो ये महादान में, कांसा दान महादान में आप मन भी जरूर शामिल हो। छत्तीसगढ़ के अपन स्वाभिमान के लिए, रक्षा के लिए आप मन जरूर सहयोग करो, ये मोर आप सबसे निवेदन हे मंच के माध्यम से। काबर ये छत्तीसगढ़ कोई साधारण भुइयां नहीं हे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हे। ये छत्तीसगढ़ क्यों महान है? इसलिए छत्तीसगढ़ महान है कि यहाँ एक